समस्या आई ती और मैंने नन्ना से। अरे बिल्कुल, अरे। अरे एक दिन धोखे में सैया और ऐसी समस्या आई ती, तो नागन नन्ना से मरवाई ती। एक दिन धोखे में सैया ऐसी समस्या आई ती, नागन नन्ना से मरवाई ती। जा कह रहे। का कह रहे? कह रही, अरे एक दिन धोखे में सैया ऐसी समस्या आई ती और नहंदोरा में मरवाई ती। देखो। एक दिन समस्या नहीं, एक बे नहीं ना, क्यों बेरे आ गई समस्या। काहे की? अरे एक दिन हम बाहर चले गए, जो सुनियो जवाब, कि एक दिन हम बाहर चले गए, इनने सबरे में ढुड़वाओ तो, सो फिर नन्ना से पिड़वाओ तो। तो हमारी भी सुन लीजियो। का है? सुगा कड़ियाओ तो पिंजरा में से। तोता पिंजरा में से कड़ियाओ, पहला तो पूरे में ढुड़वाओ, और फिर नन्ना से पकड़ के जाको तब पिंजरा में पिड़वाओ। सो एक दिन हम गए थे बाहर, सबरे में ढुड़वाओ तो, इनने नन्ना से पिड़वाओ तो। लेकिन सुनो। हाँ। हमारी सोई सुन लो, जा लाइन भी तुम्हारा ने बहुत सुनी हुई है नन्ना बाई। हाँ। लेकिन एक हमारी नई है। अरे पकड़ी तुमने अगर छिंगरिया तो जा के ले जा के रहे, और तो छोड़ो। जा। आओ जा। देख लो अच्छे से, छिंगरिया। जा। आओ, आँख को लग दे नहीं तो जैसे। ओ जा। ए पकड़ी तुमने अगर छिंगरिया, हाँ। अरे पकड़ी तुमने अगर छिंगरिया, सो कोचा तुमरे टोर दे, ओ तो तीतर घाई मरोर दे। जाना तीतर। का ए! कहो। कि जय सिंह राजा गजब पेंटर। सो? सो जय सिंह राजा गजब पेंटर, पेला बानस सो पोत दें। और? फिर गोरी तुम्हें का? हैं? का? उठा के फेंक दे सो मारे जो। अबे हमने कछु कही है भाई साहब। के जय सिंह राजा गजब पेंटर, रे पेला बानस पोत दें। ए। हाँ। फिर तुम्हें गजब को डोज दें। और सुनो। का? के गोरी ढंग से जानत नैया जो है गाँव नहंदोरा। तो? अरे गोरी ढंग से जानत नैया जो है गाँव नहंदोरा। ओ जित्ते जने हैं इते के लड़का सबको बड़ो है। का? का? अबे तुमने देखो नइयां। अरे इते के आदमी बहुत अच्छे हैं। गोरी, गोरी अबे तुम जानत नइयां, जो है गाँव नहदौरा। वो इते के जितने लड़का देखो, सबको बड़ो है। का? सबको बड़ो है पिछोरा। हमारी सुन लो। ओ गेंती उठा के आजे आगे, गेरो खड्डा खोद दे। तुम्हारी छुट्टी दे दई। अरे गेंती उठा के आजे आगे, सो गेरो खड्डा खोद दे। हे गोरी धना। का? हे गोरी धना तोय डोज दे। लेकिन सुनो राजा। हाँ। तुम कछु बने रहो, लेकिन हमें नहीं जानत अबे तुम। जानत है। अरे गुस्सा बहुत बुरई है मोरी, करत ना मैं तो हाँसी। हाँसी नहीं कर रहे, बहुत बुरई गुस्सा है। मोरे चक्कर में बिद जाओ सो भर्ती हुई हो झांसी। झांसी तो ना हुई, लेकिन तुम सो दिल्ली पहुंच जाओ आज। अरे गुस्सा बहुत बुरई है मोरी, करत ना मैं तो हाँसी। और रानी और अनीता से तो फेमस हो गई झांसी। बे रानी नहीं, रानी लक्ष्मीबाई और अनीता दांगी। पतो है, पतो है, पतो है। का? पतो है। हम जानत हैं गोरी धनिया, जे हैं बहुत गुनेलू। हाँ। और रानी अनीता ज्यादा कर रही, जे हैं बहुत। का? ढंग से बोलूंगा तो मार फेंके दे रहे। आज तुम बच नहीं रहे। रानी अनीता ज्यादा कर रही। कहा, कहा? जल्दी, जल्दी। तुम हो बहुत रुगेलू। रानी अनीता ज्यादा कर रही, तुम हो बहुत रुगेलू। सो लुक लुक करियो ना तुम ज्यादा। अरे लुक लुक करियो ना तुम ज्यादा, सो निबुआ जैसो निचोर दे। अच्छा। हाँ। ओ तोय तीतर घाईं मरोर दे। और सुन लो राजा। 500 रुपया नहदौरा कमेटी की तरफ से मालाओं का सम्मान। बिल्कुल दूल्हा बन गए अब तो। लेकिन हर गाना में नहदौरा का नाम आता है राजा साहब, यही आज की रात्रि में आपसे सुनना चाहते हैं। बजा दो जोरदार तालियां ना। और 500 रुपए सोलंकी यादव, जबर सिंह यादव और जीतन ठेकेदार, अरविंद हल्लू मैनेजर और हल्के लाइनमैन, आपके ओर से पुनः 500 रुपए। देखो, हमारी तो चलत खोपड़िया, और ऐसी चलत के तो कैसी? कैसी? कि जय सिंह राजा गावे ठाड़े, सुन रहो है नहदौरा। जय सिंह राजा गावे ठाड़े, सुन रहो है नहदोरा। और चूहा के दल्ला में जो कैसे पिड़ गओ नोरा, और चूहा के दल्ला में जो कैसे पिड़ गओ नोरा। सुनो। राजा नइयां डरावे मारे, जो जानो सो करवा लो। अबे सुन लो हमारी। और पूरे गवाही नहदोरा के दे रहे, अबई तुम हमसे डरवा लो। तुम तो फिरई रहे, तुम तो फिरई रहे कि हमारो ब्याह हो जाए। देखो तो देखो, मरे जा रहे बिल्कुल। हम कह रहे जैसे आए थे उसै ही चलो जा रहे। हाँ, उसै कैसे? होम तक नहीं लगने तुम्हारो। होम? हाँ। अरे हम कह रहे, देख ले वो चाबी है। कैसी? ताला वही खुलता है जिसमें ज्यादा खराबी है। यही से कह रहे, सुनो। हाँ। कि हमसे ना तुम बिदियो राजा, लइयो ना तुम टक्कर। अच्छा। ओ मोरो बदन देख लो राजा, तुम तो हो एक मच्छर। हमारे आगे तुम मच्छर से लग रहे हैं, देख लो। ठंड अगर ज्यादा लग रही होए, भैया हाथ तपे लो। और मोरी बगल में ठाड़ी देखो, कितनी गजब बफेलो। मतलब जे जा सोचा जितने घिना हम ऐसे ही सब फिर रहे। नहीं, तुम बफेलो को मतलब जान? हम नहीं जाना जो बफेलो। बफेलो माने भैंस। बड़े आ गए। This is a buffalo. तुम को हो गए, हम भैंस वैसे तुम को हो। I am donkey. का? सही कही, सही कही। सो किसड़ा का ते अकोरा भर के, अरे किसड़ा का ते अकोरा भर के, ओ फुकना जैसो फोर दे तोय, तीतर घाई मरोर दे। राजा, अबे राजा एक लाइन गा रहे थे। कौन सी? कि अपने लवर को धोखा दो, अरे अपने लवर को धोखा दो और मुझे भी डार्लिंग मौका दो। इनकी शकल लग रही, इनकी शकल ऐसे लग रही कि कौन सूखे गुआ में फेंके आवे इन्हें। और लेकिन सुनो रानी, 50 रुपए का पुरस्कार प्रमोद सिंह परिहार गोहांड वाले, झूला वाले, और 50 रुपए राजू भाई यादव नहंदरा वाले, बहुत बहुत धन्यवाद। हेलो। और 101 रुपए राजेश यादव प्रधान जी और लालू यादव। हेलो। और ये 501 रुपए का पुरस्कार हमारे इस ग्राम के ग्राम प्रधान राजेश यादव और लालू यादव, फोन पे पर आप कर दें, हमने आपका बोल दिया। के वो? के रड़ुगा अनाड़ी तुम हो, पक्के कबाड़ी। हम कह रहे एक नंबर के कबाड़ी। ओ रड़ुगा अनाड़ी तुम हो, पक्के कबाड़ी, नशेड़ी जुआड़ी तोरी सोच है उभाड़ी। सो कौं नहीं लगने लागे तुम्हारी पिंदऊ, ओ कौं नहीं लगने लागे। कहाँ जा रहे पिंदऊ? भग जाओ तो। ऐसा ही मर जाने, ऐसा ही। ए कौं नहीं लगने लागे तुम्हारी पिंदऊ, कौं नहीं लगने लागे। ए! का? अरे लुक लुक करो ना हमनो। काहे? लुक लुक करो ना हमनो, तुम तो धरी लुक्कू। हम कह रहे एक नंबर के झूठा आदमी। छुकुर छुकुर कर रही भारी, भोत कड़ी छुक्कू। कैसी? आओ। कैसी? के टपकत रत तोरी नाक, भगे जा घिनाऊ। देखो तो, हम कह रहे हैं, इनकी आदत ऐसी है, जब भी गाड़ी में बैठे। अगर हम पिदाऊ तो जे घिनाऊ। नहीं, ज्यादा झूठी कह रहे हैं। टपकत तोरी नाक, ए भगे जा घिनाऊ, मारत मोखों आँख, भगे जा घिनाऊ। टपके तोरी नाक, भगे जा घिनाऊ, मारे मोखों आँख, भगे जा घिनाऊ। ये हकीकत है, भगवान कसम घिना है। हाँ। जब भी गाड़ी में बैठे, उंगरिया डरी ही रहत नाक में। अच्छा। इतने घिना धरे, यही से कह रहे। हाँ। अरे तुम्हें शर्म नहीं आ रही छैल बुढ़ापे में, ए तुम्हें शर्म नहीं आ रही छैल बुढ़ापे में, छेकत हो बिटियन की गैल बुढ़ापे में। ओ, तुम्हें शर्म नहीं आ रही छैल बुढ़ापे में, बुढ़ापे में, छेकत हो बिटियन की गैल बुढ़ापे में। ए! का? मिल गई गोरी धनिया नैया आपे में। अरे मिल गई गोरी धनिया नैया आपे में। तो? असली मौसम बनत है सुनो बुढ़ापे में। सही कह रहे। आओ। बुढ़ापे में का काम के? का भाई साहब, असली मौसम बुढ़ापे में बनत। अगर ऐसा ट्रैक्टर केनक तो स्टार्ट होता ही नहीं है। हाँ। और अगर हो जाए, भाटो पटक जाए, धुआं का मतलब? राजा साहब, कौन कहता है कि बुढ़ापे में प्यार का सिलसिला नहीं होता? कौन कहता है कि बुढ़ापे में प्यार का सिलसिला नहीं होता? आम जब तक मजा नहीं देता, जब तक पिलपिला नहीं होता। जय हो इन्हें। और राजा को आप ऐसा ना समझो, ये है राजा, कुंवर राजा जय सिंह राजा परमार। ये जब जब मचलते हैं, सिंहों से मचलते हैं, और ये जब जब गरजते हैं, बादर से गरजते हैं। जय हो, जे राजा हैं तो हम भी रानी हैं। यही से कि जवान जबान अगर होते तो और बात होती, ओ मस्ती करते, मौज मनाते, मुलाकात होती। लेकिन तुम कछु काम के नहीं है ना, तो मुलाकातें अच्छी लग रही ना। हम? आओ। सही बता। सही है कह रहे। हम जा कह रहे। का? कि एक रात मिलके तो देखो, महीनन नहीं भूलो। एक रात मिलके तो देखो, महीनन नहीं भूलो। बर्राटन तुम उचक जेओ और परी परी कूलो। ज्यादा झूठी कह रहे। हम क्या, तम जा क्या? ऊ, ऊ, आ, ऊ, देखो तो देख। कि एक रात मिलके देखो तुम, महीनन नहीं भूलो। बर्राटन तुम उचक जेओ, फिर परी परी कूलो। सो बेमतलब में। अरे 1.5 हाथ को निकरे गोरी नापे में। कहा? यानी कि अरे तुमने हमारा डंडा नहीं देखो। तो इनकी शकल दिखा रही, हम कह रहे। 1.5 हाथ को निकरे गोरी नापे में। वो असली मौसम बनत है सुनो बुढ़ापे में। सुना तो। हाँ। कि अगर काऊ को पतो चले तो कनबूझे सिख जे। अगर हम कह रहे कोऊ को पतो ही चल जाए कि जैसी वो राजा नहीं था कोई ऐसो, इतनी घले मार। अरे उसकी कि हम कह रहे दो तीन। अरे उसकी माँ का साकी नाका। ए! मतलब तुम्हारा कछु नहीं। कि अगर काऊ को पतो चले तो कनबूझे सिख जे, और दिल को दौरा परे मखाने बिरथा में फिक जे। जाने किते अटैक आ जाने। ए! का? जय सिंह राजा हीरो है, हम नंबर 1 छांटे। देखो तो इन्हीं की शकल इन्हें मिल रही नंबर 1। देखो तो, देखो तो। हम कह रहे लंगूरा जैसी लग रही, लंगूरा। अरे जय सिंह राजा हीरो है, हम नंबर 1 छांटे। इनके लगा कुआ जा रहा हो, इनकी बड़ी बड़ी। का? उते कहते चलेगा, ना है तो करो मो। मतलब इनको हमारी तरफ बजाओ तालियां। ना बजाओ। अरे जय सिंह राजा हीरो है, हम नंबर 1 छांटे। और? इनके लगा कुआ जा रहा हो, इनकी बड़ी बड़ी। का? इनकी बड़ी बड़ी। का? भारी बड़ी। का? कया, कया? का है बताओ, हमारे तो जय सिंह राजा हीरो है, हम नंबर 1 छांटे। इनके लगा कुआ जा रहा हो, इनकी बड़ी बड़ी बातें। अरे का, तुम नहीं बना पा रहे लेकर। और सबसे आगे जाए पैसा छापे में। अरे बेमतलब में बन रहे बेल बुढ़ापे में। सो धीरू राजा हो जाओ फेल बुढ़ापे में।